युवकको गाउँ मछरे पिटी पिटी हत्या लैकरा थाना अन्तर्गत सारंग लै पंचायत पत्रापाली गाउँले विलम्बित रातिरे गाउँ मछरे गोडै गोडै हत्या गरे दुर्बृत्त मृतकको नाम विपिन भोई वयस 25 सही गाउँ रो गोटिए परिवार 6 जना सदस्य मिसी बाडीरे पिटी पिटी हत्या करितिबा सूचना मिलिछि समस्त 6 जनकु पुलिस अटक रखि पचराचरा करथुबा जना पडिछि घटनास्थलरे लैकरा पुलिस पहुँचि तदंत आरंभ करिछि हत्यार कारण स्पष्ट होइ नथिबा बेले एसडीपीओ साइंटिफिक टीम पहुँचि अधिक तदंत करुछन्ति।